का ये सोच रथे मल्टीप्लेक्स वाला मन के एला लगा देबो तो हमर खर्चा नहीं निकलही, कि कमई नहीं होही, कि मनखे देखे ला नहीं पहुंचे? का ऐसे कोनो सोच हे तेकर सेती एमन थोकन लगाना नहीं चाहे, या का एकर मन के मानसिकता होवत होही? बड़ा विचित्र बात है भाई। अभी अभी मनोज वर्मा जी के मैं बाइट सुने हंव, वो कहिन कि मल्टीप्लेक्स वाला मन कहाथे कि ओकर कैंटीन नहीं चले, ओकर पॉपकॉर्न अउ समोसा नहीं बेचावय। त छत्तीसगढ़ में ही ओकर मल्टीप्लेक्स हवय, अउ देखइया मन घलो तो छत्तीसगढ़ ले आवत होही का वो मल्टीप्लेक्स में, कि अउ कोनो प्रदेश ले आके पिक्चर ल देखे ला आत होही, जेमन खाली वहाँ पॉपकॉर्न अउ समोसा खात होही? भाई, वो मन सबो झन छत्तीसगढ़ियाच हे, जौन ओकर मल्टीप्लेक्स में जाके कोनो जौन पिक्चर ल लगाए हे, ओला देखत हे, वो पॉपकॉर्न खाथे, वो समोसा खाथे, ओमन बाहिर के आदमी थोड़े हरे, ओमन तो छत्तीसगढ़िया। छत्तीसगढ़िया फिल्म देखे ला आही तेन छत्तीसगढ़िया होही, और बाकी दिन दूसरा प्रदेश ले आके देखत होही, ऐसे तो नो है। ऐसे तो नहीं होय। तो ये दलील बिल्कुल गलत है कि ओखर मन के पॉपकॉर्न नहीं चले तो समोसा नहीं चले। पिक्चर देखे ल जात हे तो कोनो ल बाध्य कर सकथे का कि तैं मोर पॉपकॉर्न खाबे, समोसा खाबे, तभे तोला पिक्चर दिखाऊं? ये दलील बिल्कुल गलत है।